कहली? ऊ जे बांस काट के लानलो रहे। छोड़ दे, नहीं लांबै। माय के कही झगड़ा कोनिया बुन लेतो जल्दी सीना। एकरा सफेद तो रहे जाते घर पर। अरे ए छोड़ा, चले ने। एक बात कह दै छियौ, अरे दुआर पर है कान चीर के राखल छै, हम दुनू जीव जा रहल छियै बाजार। तू है रह, हम ही दुओ जीव जाइ छियौ। हे अरे रे पढ़े रे, भांगल खलिए रे। अरे बाप रे बाप। गोले गोले खेल का जिलेबी। ए तोकर मौसी से तोरा लाज नहीं भरे जे भांग खिया देलह? की भए गेलै? कनिटा हमहूँ खा लेलियै, कनिटा नुनू खिया लेलियै। भाईजी, तोहर हमर वंश नाश छै यार, एहि जलानी के चलते, एहि साड़ी के चलते। बोलल हो या कोन चिले? तोरा वएह कहै छियौ, तू दुआर पर रह, हम दुनू जीव जा रहल छी बेटा बाजार। तू ही तू ए कोन ची कलवा कहियो हमू? देखी, तू की कहबी? तोरा कहै छौ दुआर पर रहै ले। हमे वना थोड़े रहब। तब कैसे रहते? हमे एगो नारियल लेब। आब हे भगवान, हे रे सार, तू हमरा दिस दबो अभी कई चोर में बड़ा नहीं तोड़ दबो। तोरा मिर्गी के शिकायत उठे छौ, टी सारा हाँ, छौ। एकरा मिर्गी के शिकायत छौ, मिर्गी के शिकायत। ढेरिक दिन से मिर्गी के शिकायत छौ, ढेरिक दिन से। एक दिन से आज। आब ला हे भगवान, तू केना जाने छौ? अगला एक दिना मिर्गी उठलो त हम चप्पल सुंघलियो त उठलो रही। हे हे, कनी बोलल नीक से जे लोगो सुनै छै। ए हो। हाँ। सोचो केहन धंधोर पेने छौ जे की बोलै छौ। की कहली? किया बोलै छौ ना? हे रे, हमरे कमाए पैसा सब पिया अगरबत्ती, बुझली? बुझली नहीं? आ तोरा नहीं हुसो। बाप के कमाए। केकरा? ठीके त कहै छौ। की कहली रे? तारा बाप के कमाए हे रे पर। हाँ, ई जवानी बिगाड़ के छोड़ा के छोड़ देलकै, बुझल कि नहीं? बेटा रंजीत। हाँ के मार। रे तू काम के रखबारी करी हो बेटा। ए के मार। हाँ। एगो गप कहियो, एक एक काल जे खेलै रहियो पुल्ली डंटा जे मार। हाँ बेटा। ऊ छोरा के दानी बचले छै, समझली? हाँ। यदि ऊ चारोटा एतै, हम अकेला रहबै, मारि के लए जेतै खेलबै लए। बाप देखै छी ने, दारू पियल छौ, केना करै छौ। आहे न सुनी, आइ डाली तोहर घुरा देबो, बुझली ने? ओकर डाली की घुरेबी? तोहर डाली आइ घुरा देबो। सार खाय छै। ए रे, पुल्ली खेल रे, डंटा खेल रे, और या कोई चोट में खन देबो हम। आ कहीं ना हमे खाइ छियै तऽ गुल्ली डंटा खेलै छियै, आ तू जे दारू पी के कोनो नानी मोंगरा ले तऽ से? ए गे, ई ओकरा जे रहै छै, एकरा कोई भी मारै छै। ध्यान रखै छी। बाप रे नुनू रे, काल्हि अपना दारू पी के लक्ष्मणिया के धार के बगल में सुतल रहौ। आ ओते की करे पता नहीं छौ? कते? ओते। ना। सुखल पाउडर दे रे एकरा फूटी छै। हाँ? सुखल पाउडर। ए रे, ए छोरा, एके खानदान के छी तीनों टा ने, बुझली ने? हुड़ा के देबो ना खनिए तकबी। ए हो, ए हो पिताजी, ए हो। बोल ना रे, हे हो, हे हो। हेरे हे हो, किया कहै छी हेरे कहीं? हे रे पिताजी। ए। हाँ, बोल जल्दी। ए हो। हाँ। छोरा बकलेल छै, जहाँ सिखबै छै सएह सीख लै छै। ए रे, उ तोहर के छौ? ई तोहर के छियौ मौसी? ए ना, हमर मौसी छियै। अच्छा, ठीके छै, हमरा लग कोन चीज नहि कहलियै, समझल? कथी रे नहीं बो? वएह हो। कथी बे? नारी जे कहलियै। अरे, नारी की करबी तू? तोर नारी के लग छै? अरे। कोन नारी दा तू बुझलो? कोन नारी? पिताजी हो। हाँ। उ जे आबै छौ दू चकिया हकन ट्रांसलेटर दै छौ वएह गाड़ी हो। अच्छा गाड़ी, अच्छा ठीक छै, ने ने एबो गाड़ी। आ तोरा ना सामने सुनाय दै छौ नारी। हाँ तो हम तो कहली कि के छोड़ा कहै छै नारी लए कऽ आबऽ। ए रे नुनू, दारू पियत पियत कान के दुनू पर्दा खराब भए गेल। ई तऽ कथो से लेने जेतौ मठोते एकर पर राखि बापो देतौ। मरले रहे जवानीये में। तें तऽ कहलियै, तू कहली नुनू हम गाड़ी, पप्पा हम गाड़ी लेबै, तू कहलकै नारी लेबै। देखी ने मुँह लागै छै केहन। तें तऽ कहै छी। तोरा की कहै छौ, तोरा जे कहै छौ, जे जे सिखबै छौ से से पढ़ै छी। अच्छे ओते को छोड़ो। हाँ। जे कहलियै ओला नहि एबो। हाँ ने ने एबो। आ एगो गोलको। कथी? गोलका। आब हो बाबू, ककरो बाल बच्चा एहन सब बात बोले है तऽ उजरा जे रहो। ए रे दारू रे। ओते जे पियलो रे। ए छौड़ा, ओना नहि बुझतो, ओकर दिमाग कनि कमजोर छै, कॉमन सेंस कनि रसगुल्ला लेने, रसगुल्ला। वएह चुसगुल्ला लेने यो। ठीके छै, ने ने एबो। अच्छा ठीके छै, हम जाइ छियौ। जो दुआर पर। बाबा हो रा बारा ला। बाबू सब भागल रे, एहो जइबै ने, एहो जइबै रे, रे बाबा। हमर माँ बाप के गेल छै सुजानगंज बाजार, हमहूँ जतियै मस्ती में खेलबै पुल्ली डंटा। बाबा हो खेलबै ने खेलबै। ए हो खेलबै हो लतो मैनिया, ए हो आर के भीता पर। एहो खेलबै हो पुली, एहो डंडा, एहो खेलबै हो आजुए के ये दिन दिनमा। हे कने गेला हे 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 जल्दी सुना आब। हे हाँ। बच गेल छोड़ा तऽ हमर एगो भागे लेने जाय रहल। की भेल से? बच गेल हेबे, करेंट लागि जेती हमरा। तऽ तू ओना छिछियाल कथी ले फुरे छै, ओना करेंट आर लेगा। चलो सामी, ए एकरो लए जेबो। अब उ की करता घर पर? तोरा ममर खा धरलक यार। की कहब जीजाजी, हमे भोरे से एते घुमलू लक्ष्मणिया में, एते घुमलू कि हमर देह हाथ दर्द करे आ मन करे जतऽ जाय ओतऽ। अरे बाप रे बाप, हे ने सुना। हाँ। तऽ एक बात छै, तू जा सुतिए रहियो। हाँ। हम दुनू प्राणी जइए बाजार। ठीके छै जीजाजी, जाओ। बहिन के तोरो जाय ले। आ एक भाई सुनी ने, चल कनिटा आधा रास्ता जेबही तऽ हम चलि एबौ, आब हमे 5 मिनट में चलि जेबै। चल ने कनि दूर तू जेबही, हम आबि जेबै। ठीके छै, चले। अला अले। अरे ओ एहन सब देखलह ककरो काम आय? ए ई दुनू टा जे महिला सन सन छै तोरा के की करबो? ये भाई एकरा जे घर के आगे में खड़ा कए देबै तऽ नजर नहि लागतै केकरो हमरा घर। ए ई दू गो सब महिला सब की करबो तोरा के? ई हम जे लए के जेबै। चलो ना जल्दी चल ना भाई, बाजार चल ना, लेट हो चुके। दुलरी गे आज दिन चाला बई नेगे दुलारी सुजगन बदारा मोकने। आज दिन चलला नहीं हुआ सुजा बाजार मोहे। आज दिन जुमलो है, आज दिन जुमला नहीं हुआ सुजा बाजार मोहे। हे हां ए छोरी कते गेलो है? आय रे बा कत चल गेलो है? ए कोना गेलो है रोशनी? हे हे कोना बनै छै? आय रे बा हे हे कत चल गेले पाछुए से? हे तोरा ध्यान नहीं रहै छ? हाक दहो ने। ए हो की नाम रिया? ए हो भैया ओकर नाम त रोशनी छिए हो। रोशनी। कोना गेला है भूख से ना मरे वाली? हे रोशनी ए कत चाहे एकरा कहलिए जे कहै छै हमरा वंगी लागल छै त कहले चल न चल लगे जाय चल लगे जाय। लागे छै सुति गेल। ए ओ सुति गेलै कि पछे से फिरार भए गेलै। आबै छै जे। कते आधा रास्ता। ए कत चाहे ए हे भुकभुकिया। ए हो हाँ, तामा तोरे का बेचक ने बिक जेतौ। ठीके छै जल्दी सिना बेच ले। देखै छौ ने बाबा सब पान आर के दुकान खोलि देलखिन। भाई जी हो बेचबई होने आज दिन बेचबई मैं होश बाकिया सुजागत बाजार होने। भैया हो बेची रही होने आजू दिन बेची आई जगह। हे हे, तो अपन तू बेच, हम अपन हम बेचबै। हेलो। बुझल? हे हो मास्टर, ई तो हमरे ठाम पर लगा देलकै दुकान हो। तो ही फरिया। हे, जकरा पूछ के तक ढोलिया डगरा उठ, चल उठ, तोरा सरकाई वो, चल उठ उठ उठ। जकरा पूछ के दुकान तो लगा देलकै अपना ठाम पर। अरे अरे, चल लाठी ला। लाठी ले दे। लाठी ला ना रे। तू पूछ के केकरा लगेली है? किया, ई तोहर के कर छियो? ई हमर जगह छियै, अरे देखबी। आइ दिन तोहर लागै छौ खराब भए गेलै वा। कि तोहर दिन खराब छौ। लाठी ला, लाठी ला हमर। लाठी तोरा केना दऽ देबौ? सौरभ जी। हाले। एक बात कह दै छियौ भैया। सौरभ। दूगो बात कह दे भैया तू। हे रे, ई तऽ बहुत बर्दाश्त करलक कौआ। अच्छा। आ यदि हमर रोशनी चलि एलौ, आबि रहल छै पछा से। और छौ। भैया रे, पूजी हई रे रे। अरे बाप हे, तू कतऽ चल गेल है? आ ई देखो तऽ की करलक ई छोड़ा। हे हे। के हो? हे, ई हमे छोड़ा हे। करियो, हमे हमे सुनी। किया ओना करली रे? एकरा कनि समझा दहो बढ़िया से। किया ओना अरे बाल्टीन में दए के करिया के हम कूटि देबै। आहा, बाल्टी में ले जाके कूट दही। ये हमर ठाम रहे तऽ दुकान लगा देलकै। आ किया फेंक देला हमर सुपली डगरा? सुप्ती डगरा फेंकले तऽ वो हमरा जगह पर लगा देलकै तऽ। ए रे गुअरबा, तोहर बाप के जगह छियै। तब तोहर जगह छियौ। बोला हटिया मालिक के कहतौ तऽ लगा लिया, हमरा से लड़ाई नहि कर, हम छोट जन से मुँह नहि लागऽ चाहै छियै। तू डोम सरकार से नहीं लड़ाई कर। तें हम लड़ाई नहि करै छियौ। जब छोट जात से मुंह नहीं लागे ले चाहे छै, किया वो जब अपना बर रही त बगल में तू डगरा कोनिया लगा दे। आहा, हम अपने जगह पर तोरा लगबे जा देबो। ए रे गुअरबा। रुक रुक रुक, बहनी नहीं करिया एखनी कान कर ली रे बहुते। हाँ, की बात छै रे? चढ़ दे के बोले छी। ए, हमर जीजा जी के बना छाती छाती तोड़। ए, तोरा जीजाजी के देखे रहियो, करगर छै कि नहि छै? आ जीजा जी से पहले ना साली से। ए ए ए। की गया हे के जीजा जी? आहा। मारबो नहीं मैं। की तोरा के दुकान तऽ लगाइए लेबो। अब एक एक बाप के चोद फेंक, एक बाप के। आब हम नहि फेंकबो, हमरा बुझल छै। अच्छा, एक बात बता, बेचबही एकरा? एक बाप के बेटा छी, फेंक के देखा। एक बाप के हम बेटा छियै, लेकिन तोरा छोट जात से मुँह नहि लागै छै। एक बेर फेंक के देखा तू अबरी। आबरी हम नहि फेंकबो। एक बैठ। आ तू बहुत बुरा छी, मुंह में मारबो नहीं। हे रे, हेने अब हेने, ई बेचबी? हमरा तऽ डरो होइ छौ पूछे। अच्छा, एगो बात सुनली, गाम सावरिये ने? हाँ। तऽ बियाह शादी के लगन चले है तऽ डल्ला दौरी तऽ नहि छौ, अबरी गेहूं फटके लए डगरा एगो कोलिया लए लेबै। ठीके छै भैया, मोला के ले ले। हे हे, तऽ अपन दाम तू कहक, ओकर दाम उ कहतै। गे बहिन, क्या टका में बेचै छी तू गे? एकर 60 टका, एकर की हो? हाँ। लेबहो? हाँ, लेबै। एकर दाम छै 60 टका। अच्छा। आ एकर दाम छै 120 टका। की रे, ले जल्दी। अच्छा, एक बात बता, एहिमे की खूबी छै से 60 टका दाम छै? तोरो कान में लाच गाजर छै। अरे तोरी के। ए रे। हाँ। कोनिया हो सके छै, डगरा हमर छियै। डगरा तोहर छै? बुझली? डगरा ले लेबो जो। ए रे, सुन ने। हाँ, हम कोलिया लेबै। हे रे भैया। हाँ हाँ हमरा के 120 टका, बगल वाले के फ्री। फ्री। बुझली? हे रे भाजी। आँ? एना में तू जोर जलानी से हमरा मार खियेबी। कहलियो तो हमर के दाम 120। ए हो। हाँ हाँ की भेलो हे? अच्छा। बगल वाली के फ्री छौ। नहीं, फ्री। अच्छा, एक बात बता, एहिमे की खूबी छै से अनहो से लाय छै, पुरान बहुत दिन के बुनल रहे? हे रे, हमर साइड ले ले। ए, ओकर ओकर सियना टूट गेल छै, देखै आइ ये बुन के लाभ नै छै हम। आय, अच्छा। हां। ई पहले ई की छियै? ई कोनिया छियै। अरे अरे, पहले तू ओकरा देख लही आ कोनिया के डिजाइन देख लही। सुना ने। अच्छा। ई ले जेबा ने। हाँ। ये में तोहर कनिया चोर ले लेत। अच्छा। आ एना एना के सुन ल। आ ई जे ले जेबा त ये में तोहर कनिया तोरा बैठा देत आ एना एना के तोरा घुमेत। अरे हमरे बैठा देते गे? हां। तब हम नहीं लेबो से आ सामान। देख के चौ नहीं ले, ई ले। अच्छा अच्छा, करगर छौ देखियो। बढ़िया छै। अरे ए, तू तखन से लभी रगड़ा कोनिया लेबी त ले, आ नहीं त भैया लिखल जे छौ पूरा भए जेतौ। हमरा की लिखल छै?